सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 10 दिसंबर मानवाधिकार दिवस हे। मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगढ़ में अबले मुख्यमंत्री के नाम के घोषणा न होयल हे। तीनों राज्य में भाजपा भेजल हे पर्यवेक्षक। गृह मंत्री अमित शाह के अध्यक्षता में आज पटना में पूर्वी क्षेत्रीय परिषद के बैठक होयत, जेकरा में मुख्यमंत्री नीतीश कुमार भी भाग लेतन। बीएसपी सांसद दानिश अली के पार्टी निकाल देल हे। नैनीताल में कार और ट्रक के टक्कर में 8 आदमी जिंदा जर गेलन। सांसद धीरज साहू के फर्म मैनेजर के ठिकाना से भी 100 करोड़ भेटायल। टॉपर घोटाला के सरगना बच्चा राय के ठिकाना से 3 करोड़ रुपया नगद बरामद कयल गेल। उत्तर प्रदेश के मऊ जिला में हरदी रस्म घड़ी दीवार गिले से 8 आदमी के मौत हो गेल, तब 21 आदमी हो गेलन घायल। गाजा पट्टी में इजरायल लगतरिये कर रहल हे बमबारी। चीन दुनिया के सबला बड़गर आउ गहीड़ अंडरग्राउंड लैब बनौलक हे। संघर्ष विराम के प्रस्ताव पर अमेरिका लगा देलक वीटो। गया ओटीए देश के देलक 121 गो अधिकारी। 15 दिसंबर के बोध गया आयतन धर्मगुरु दलाई लामा। बांके बाजार के हरकुट्टा गांव में 2 एकड़ में लगल अफीम के फसल पुलिस कर देलक नष्ट। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 485 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन उदय सिंह कैलका। और अब कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीका के साथे पहल का टी20 मैच आज, दोसर का टेस्ट में न्यूजीलैंड बांग्लादेश के हरा के सीरीज कर लेलक बराबरी। महिला प्रीमियर लीग लेल 30 महिला क्रिकेटर पर बोली लगावल गेल। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।